मरट तोल्ले बहान मत्ताट, अनि इंके बारी हीन आताट इंजिकुने तान डगुक वेडल्क विचार कीतेर। मरट बगा तेलसी मनकट इच्चोर डगुर जाति। नेंड इच्चोर बारी चुडुर आतट इनवले विचार कीतेर। असके मरट तप्तिकुन यादित गरतट असके जंगुनी लिंगो वेहतेर बती इंके बोर वेहना इंजिकुन विचार कीसी तेले बती उंडे मरट जंगुनी लिंगोन पोरो दीक्षा टेंडसी मरटु तोल्ले मावुर राजलिर बहान ताकतेर अद सारी तोहतेकने नेंड मा जाति डेवलप आंता बती नेंड बद गवर्नमेंट सीतेके, तरते बोरो बताई सीतेके मरटु डेवलप आयवट इंजिकुनु इद विचार 2001 ना कीतेर। अनि इद जंगो लिंगोना दीक्षातुन टेंडतेर। अदेन लासी माकुन पांड कुपर लिंगो अनि अगिंदुड़ रायताड़ जंगो। मरट यादिदाल टेंडनेके बा विचार वेहतेर। मरट अद विचारते ताकतेकने नेंड गिर माक बताई कमी सिले। इंके कोनी लोकुर माक मंता इंके साड़ा केरिवल गिर इंपार्टेंटे। अदे बारी साड़ा केरितेर सिलवाट। नेंड बारी मरट नडुमे आसे मंता। नेंड समदिरे मावुर कांडिरकुन मरटु साड़ा केरियना, मावुर गिर IAS आयना, चलते MBBS आयना, चलते मास्टरल आयना, इनवल समदिरकुने आलोचना मनंता बती, नेंड बगा बिराक आताट, नेंड धर्मतगा बिराक आताट। नेंड इच्चोर पवित्र गोंडी धर्म, नेंड मरटु दूसरा धर्मतगा सोंजी, नेंड बस्ट आसकुने, नेंड मावा जातिते इतल परिस्थिति वाता। अदेन लासी, नेंड बोरैते धर्मते ताकंतेर, नेंड बोरैते गोंडी धर्मतगा येलांतेर, ऊर मात्रम कंपल्सरी डेवलप आसेर मंतेर। नेंड मिनिमम सिलेतेके 22 सालक आता, 22 संवत्सरालक आता, नेंड दीक्षा। बोरैते चोकोट ताकतेर, ऊर समदिरे डेवलप आसेर मंतेर। नाकु जॉब पाजले तेके जॉब आसेर मंता। नेंड नावा मर्मिंग आयना तेके बुचक बवे दीक्षा वाटतेके ना मर्मिंग आसेर मंता। नेंड मर्मिंग आयना नावा इंजिकुन बोरे मर्मिंग आयन लासी वाटतेके दा कांडिर गिरे ऊरा मर्मिंग आसेर मंता। ते नेंडु इच्चोर ईतल काम आसेर मंता। ते करलेदु तोलेता सरी माकुनु हनुमंतराव महाराज अनि भगवंतराव पटेलता आशीर्वादने नेंड इगे नल तत्तेरु। तेन मरा समदिरे तेन मुने वोयवल नेंड अवसरम मंता। नेंड बच्चोरे गवर्नमेंट माक सीते गिर यवो। बती पेन सीता मारो, मायनल सीते यवो। नेंड तुड़कूर ऊरा धर्मतगा ऊर बराबर ताकसे मंतेर। ऊरा धर्मतुन ऊर बराबर बची कीसेर वातेर। बती मावुर बतल कीतेर। बच्चु जलते तमकुन वड़की मत अज्जल ताकतेर बती ईतन चर्चा कीमकी। मावा धर्म ईतल आंदु, मरट ईन ताकना, मरट आन ताकना इंजरो चर्चा कीमकी। माकुन बतल कीतेर इत्तेके समदिरा पेन उंदी, समदिरा मालकल उंदी, सबका भगवान एक इंजिकुन माकुन पसी कीतेर। आनी तेके, नेंड मरका मरा, अनि सेरका मरा बारी। नेंड मरकना गिर बचले जाति मंता। नेंड पिटेनका गिर बचले जाति मंता। नेंड मीनकना गिर बचले जाति मंता। हाने नेंड मायनलुरगा गिरे बचले जाति मंता। ता अचोन जातिन गटाल गिरे डगुर जाति मावा। अचोन जातिन गटाल गिरे डगुर धर्म मावा। नेंडु ईतल धर्मतोर मायनल नेंड हीन बारी। नेंड गवर्नमेंट गिर माकुनु ओप्पंता। नेंड कोयतुर इत्ते खतम, नेंड गोंड इत्ते खतम। कंपल्सरी ऊर ईमानदारी वेहांतेरु इंजेर कोर्ट गिर माकु ओप्पंता। अच्चोर आतल मावा नेंडु मत्ता नेंड बारी हीन आता इत्तेके नेंड बस्ट आता। नेंड पिर वायना इंजेर पूजा कीतेके नेंड पिरर मड़। नेंड डुवल नेंड वायना इगे इत्तेके डुवल वायना। अच्चोर हन पवित्र मा तोड़दगा मत्ता नेंड टोडी मावा बस्ट आता। ते मावा धर्मतान नेकी बतल, नेम बतल, आचार बतल, विचार बतल इनवले नेंड बचले गवर्नमेंटुन गिरे नेंड मराट गिर लड़ाई कीले पेसितेके, ऊरगा बाड़े मते गिर मराट नेंडु ऊरकुन आपसंतट। आतल शक्ति मंता महगा बती नेंडु बस्ट आसिकुने ईतल परिस्थिति वाता। बारितेके इद देश मावान, इदु भारत देश मावान, इदने परोल जम्बू देश, सिंगार देश इंजेर मत्ता। अदेन बतल कीतेर वानेके वानेके दूसरा जातितुनु मावा परोल उंदिगा दोस्ती, तम्बा परोल भारत देश इंजेर दोस्ती। रामनोर तम्मुर भारत मत्तो, ओर भारत राजा, रामुन ओर बయ్య चड़ी कीसी वनवास तारी कीता। असके भारत राजना इद देश, इद भारतना देश, भारतना देश इंजिकुन, भारत देशना परोल इद नमनते वाता। इंगे लास्टुन राम वनवास कंडी कीसी वाता पजे, लास्टुन बतल कियाना इत्तेके राम राम तेरी इनवल केरुतना। इंजिकुन बतल कीतेर इत्तेके राम राम इनवल पजे वाता। तंत मा राम राम इनवल की मा